भोजपुरी फिल्म मोकामा 0 किलोमीटर अक्टूबर में रिलीज भइल रहे और ई बॉक्स ऑफिस पर धूम मचा दिहलस। ए फिल्म के 2 गो गाना यूट्यूब पर करीब 1 करोड़ से ज्यादा लोग देखे के रिकॉर्ड बनल। मोकामा 0 किलोमीटर वर्ल्ड वाइड रिकॉर्ड कंपनी से रिलीज भइल बा। ए फिल्म के दोनों गाना बा सौतिनिया के चक्कर में, खोला ना केवड़िया। ई दोनों गाना 1 करोड़ से ज्यादा शेयर कर चुकल बा। ई भोजपुरी के पहला फिल्म बा जौना के 2 गो गाना 1 करोड़ से ज्यादा व्यूअर्स पा चुकल बा। एक गाना में अम्रपाली दुबे के साथ अंजना सिंह जम के ठुमका लगैले बाड़ी, जबकि दूसरा गाना में निरहुआ आ अम्रपाली दुबे रोमांस करत नजर आवताड़ी जा। एकरा से पहले छलकता हमरो जवनिया ए राजा पवन सिंह और काजल राघवानी के यूट्यूब पर गाना करीब 2.5 करोड़ के पास पहुंचे वाला बा। ई गाना भोजपुरी के सबसे ऊपर यूट्यूब पर बा। मोकामा 0 किलोमीटर के निर्माण सुजीत तिवारी कैले बन, जौना के लेखक बन संतोष मिश्रा जी। फिल्म में कलाकार बन दिनेश लाल यादव, अम्रपाली दुबे, अंजना सिंह और सुशील सिंह मुख्य भूमिका में बन। भोजपुरी के तमाम खबर जाने खातिर सब्सक्राइब करी भोजपुरिया न्यूज।